कांकेर के गोंडवाना स्टूडेंट यूनियन के छात्र मन कुलपति के नाव एसडीएम ला ज्ञापन सौंपिस। बस्तर विश्वविद्यालय के अपन वेबसाइट होए के बावजूद भी पीजी कॉलेज प्रबंधन कांकेर हा अपन अलग से नवा वेबसाइट बना के चलावत हे, जेकर जानकारी नवा छात्र मन ला नइ हे। बस्तर विश्वविद्यालय के वेबसाइट ले कतको छात्र मन के फॉर्म भरा गे हे, जेकर हार्ड कॉपी पीजी कॉलेज म जमा नइ ले जात हे, जेकर ले छात्र छात्रा मन ला भारी परेशानी झेले ला पड़त हे। अउ त अउ पीजी कॉलेज म हार्ड कॉपी जमा करे बर 50 रुपया अतिरिक्त शुल्क लेहे जावत हे। उहें, पीजी कॉलेज नवा भवन के प्रवेश द्वार म साइन बोर्ड भी गायब हवय, जेकर ले नवप्रवेशी छात्र छात्रा मन ला परेशानी होवत हे। ज्ञापन सौंपे के दौरान जिला अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष समेत बड़े संख्या म युवा मन मौजूद रहिन। बस्तर विश्वविद्यालय जो वेबसाइट बनाया है, जिसमें नवीन छात्रों के लिए फॉर्म आवेदन किया जाता है, वो अभी क्या है कि कॉलेज में उस फॉर्म को एक्सेप्ट नहीं किया जा रहा है और कॉलेज अवैध तरीके से अपना वेबसाइट बना के बच्चों को फॉर्म भरवाने के लिए मजबूर किया जा रहा है बच्चों को। गोंडवाना स्टूडेंट यूनियन छत्तीसगढ़ के द्वारा आज पीजी कॉलेज के मामले में जो बस्तर यूनिवर्सिटी का वेबसाइट है, उसमें छात्र छात्राएं अपना आवेदन डालते थे पीजी कॉलेज में आवेदन के लिए। तो उसमें क्या है, वो वेबसाइट का डालते थे तो यहाँ जमा नहीं हो पाता था बस्तर विश्वविद्यालय का। और कांकेर पीजी कॉलेज का अलग से वेबसाइट बनाया गया है, जो मनमानी तरीका है, वो बंद होना चाहिए और बस्तर विश्वविद्यालय के वेबसाइट से होना चाहिए।